तो ये पोखरा के मालिक बानू कि ऐसा ऐसा पोखरा एक दिन में कोई गो खुनवा दी। बाकी ओकरा पोखरा से कोनो चिंता नहीं के, पोखरा से कोनो मतलब नहीं के। पोखरा चूल्हा भार में जाओ पूरा राज भोगता है। जहाँ तनी ई लालू के बेरा नू ई पोखरा के मालिक सचिव रहो, लालू के सचिव रहो। नमस्कार प्रणाम। आज हमने के आइल बनी सो छपरा सिवान गोपालगंज के सबसे मशहूर जगह जौन की छपरा से मात्र 5 से 7 किलोमीटर दूरी पर बा। गोवर्धन दास के पोखरा के पास हम के आइल बनी सो और के गोवर्धन दास के पोखरा देखावल जाई। यहाँ के बहुत ही पुरान प्राचीन काल के मतलब मंदिर देखावल जाई। बहुत ही बेहतरीन मंदिर बा, बहुत पुराना मंदिर बा। तो आई हमनी के चलतनी सो पोखरा की देख सकतनी। ये गोवर्धन दास के पोखरा है। एमे मतलब बहुत बड़ा बड़ा मछली बड़ी सो। तो मछली रुआ के हम देखाएम कि मछली कते कते बड़ी सो। देखिए मछली के बोलावे के उपाय लगावल जाता है। राहुल डायबन मछली के बोलावे के उपाय लगावत रहन। बिस्कुट छिटाता। तो देख सकतनी कितना बड़ बड़ मछली बा में। बिस्कुट फेंकल जाला तो एकदम सब ऊपर आ जाली सो आके खाए लगली सो। देखिए बहुत बड़ा बड़ा मछली बड़ी सो। अभी दिन के समय बा, घाम बा तो इससे कम बाहर निकलत रही सो। शाम के बहुत ज़्यादा निकली सो। देखते नहीं काउच कितना बड़ा बड़ा मछली के बा, बहुत बड़ा बड़ा अंदर बहुत बड़ा। कभी देखनी हो एकदम मतलब लगभग 7 किलो 8 किलो 10 किलो के मछली बड़ी सो। बहुत पोखरा में के मछली के खाला ना कहा से कि कोनो शराब बावे, बहुत पुराना शराब बा कि जे भी पोखरा में के मछली खाई ओकरा संगे दुर्घटना हो जाला। तो सामने रुआ देख सकतनी। और एक मतलब बहुत पुरान ही कोठी किला टाइप के लागता जोन अक्सर पुरान पोखरा राजस्थान में गए लोग तो पुरान पोखरा जौन नहाए वहाए वाला रहेला ओ प्रकार के माने बावे और बहुत ही पुरान बावे। तो एजा के लोग कहेला कि जैसे राजा महाराजा के मतलब जो पोखरा रहे ई पोखरा में रानी या राजा लोग नहाए आवत रहे तो वही रास्ते से आवत रहे। देख सकतनी आई बहुत ही पुरान बावे। हमरा अनुमान बा कि लगभग 2-4 हजार साल पहले के होई। तो ऐसे अब पूरा ढहत बा। देख सकतनी रउआ लोग इतने दूर में पोखरा बा, इतने पोखरा बा में 7 गो इनार बा, 7 गो इनार इतने दूर में। हाँ पोखरा में कहे मतलब सुने में आवेला कि 7 गो इनार बा में 7 गो अंदर इनार बा। आई पोखरा कबो ना मतलब सूखेला, कबो ही सूखेला ना एकदम। हमेशा जब देखम तब इतना ही पानी रहेला। हम जब भी आइल बनी पानी इतना ही, गर्मी होके बरसात होके, बरसात में बढ़ जाला लेकिन कम ना होला, लेकिन पानी एकदम सेम टू सेम इतने रहेला। तो देख सकतनी पोखरा के ठीक सामने शंकर भगवान के मंदिर बा और बहुत पुराना मंदिर बा। एगो यहाँ बावे एगो छापरा में 5 मंदिला बावे, ओकरो के हम देखनी वो बहुत ढह गइल बा, पुराना हो गइल बा। तो सरकार बिहार सरकार से खास मतलब अनुरोध बा कि ये सब पर ध्यान देवल जाए। आई पर्यटक स्थल बा हमके बिहार में, छपरा जिला में पर्यटक स्थल बा। तो एकरा पर थोड़ा ध्यान देम आ दे करके एकरा के आगे बढ़ावल जाए ताकि ये बहुत सुंदर हो जाए। और खर्चा कर जाओ, पैसा खर्चा कर जाओ, फंड पास हो जो से एकरा के तैयार कर जाइए तो ये बहुत सुंदर हो जाए। पेंटिंग के खास जरूरत पड़े पर बाबा से हम कुछ पूछता नहीं कि कुछ पोखरा के बारे में कि पोखरा कितना पुरान बा, पोखरा के का हिस्ट्री बा थोड़ा बाबा बताई तो नहीं कितना पुरान पोखरा बा। हो काका बताओ। तो देखते बनी पोखरा के अरे कम से कम ना होई पोखरा के ना होई नु तो 700-800 बरस के पोखरा बा जी। 700-800 के बरस के पोखरा बा। देखत बोले पोखरा के स्थिति का बा। यहाँ के जो लोकल बा ओकरा से पूछली तो हर चीज़ बताई। जैसे कि हमनी के उतना मालूम नहीं कि हमनी के तो आज आयल बनी सन घूमे। तो यहाँ के भैया भेटनी हो ने बाबा भेटाइल बनी। तो बाबा तो कुछ ना बोलनी हो, बाबा रुआ कुछ बोले के बा बहुत पुराना पोखरा बा। ई मंदिर बाबा देखतनी कि बहुत पोखरा बनल बा तब के मंदिर बावे। मंदिल बाबा एक रख रखाव जौन बा सरकार के अंडर में बा कि प्राइवेट तो प्राइवेट मंदिल बावे। ऐसे बहुत लोग कहेला कि सरकार के अंडर में बावे, लेकिन बाबा कहते हैं प्राइवेट बा ना, प्राइवेट में फिर भी लेकिन एक
कौनो बा देख सुन नइखे, कोई देख सुन नइखे। नइखे देखी, ह अब सुनी हमरा से ये पोखरा के मालिक बानू जी। कि ऐसा ऐसा पोखरा एक दिन में पैगो खुलवा दी अच्छा जा अच्छा जा अच्छा बाकी ओकरा पोखरा से कोनो चिंता नहीं चिंता पोखरा से नहीं। कोनो मतलब नहीं के जी, जी। पोखरा चूल्हा भार में जाओ पूरा राज भोगता है जहाँ तनी ई लालू के बेरा नु ई पोखरा के मालिक सचिव रहन लालू के सचिव रहन जी जी जान गई नहीं बहुत बड़ा बड़ा पोस्ट पर बालो बाकी ऐसे पोखरा से कोई मतलब है के तो ई पे एगो पर्यटक स्थल बा अगर एकरा के बढ़िया से बना दिया बढ़िया से मतलब बहुत बढ़िया से कह दिया तो छापरा जिला के नाम रोशन हो जी हमरा छापरा जिला में समझी तो बहुत बढ़िया बढ़िया सब चीज बा जोना के अगर बनवा दे सरकार अगर ध्यान दे देवे तो छापरा जिला बहुत तरक्की कर जाई आ बहुत आगे चल जाई लेकिन सरकार ध्यान नहीं के दे ना ना आ यहाँ रोज लगभग हमरा बुझाता कि 1500 लोग आवेला ना आवेला देखेला आ देख के जाला लेकिन सांझ के मछली देखे खातिर भीड़ हो जाला भीड़ लगेला तो चलिए हमने के चल तनी सर नमस्कार प्रणाम।